श्रीमन्महागणाधिपतये नमः। नारायणाभ्यां नमः। महेश्वराभ्यां नमः। हिरण्यगर्भाभ्यां नमः। श्रीपुरन्द्राभ्यां नमः। प्रभेत्रजनकमलेभ्यो नमः। गुरुजनकमलेभ्यो नमः। देवताभ्यो नमः। देवताभ्यो नमः। देवताभ्यो नमः। देवताभ्यो नमः। देवताभ्यो नमः। देवेभ्यो नमः। ब्राह्मणेभ्यो नमः। वैष्णवेभ्यो नमः। तीर्थेभ्यो नमः। तत्कर्मप्रधान श्री लक्ष्मी नारायणाभ्यां नमः। कपिलो गजकर्णकः लम्बोदरस्य विकट विघ्ननाशो विनायकः धूम्रकेतुर्गणाध्यक्ष भालचन्द्रो गजाननः। सैतानि नामानि यापडे षड्यादभिः विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा ग्रामे सङ्कटे चैव विघ्नस्तस्य न जायते। शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यासुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोस्तुते। सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलम्। भगवान् मङ्गलायतनो हरिः। तदेव लग्नं सुदिनां तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपतिन्द्रयुगा स्मरामि। लाभस्तेषां जयस्तेषां पदस्तेषां पराजयः। इन्द्रियरक्षामोदयस्तो जनार्दनः। यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः। देवजयो भूते ध्रुवानेतिर्मतिर्मम। अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते। नित्यावियुक्तानां योगक्षेमां वहाम्यहम्। स्मृते सकलकल्याणं भाजनं यत्र जायते। नित्यं व्रजामि शरणं हरि। सर्वेष्वारम्भकार्येषु प्रियस्त्रिभुवनेश्वराः। सन्तु नासिद्धिं ब्रह्मेशाम जनार्दनः। विश्वे सम्मानवं दण्डिं दण्डपाणिं च भैरवम्। वन्दे काशीं गुहां गङ्गा भवानी गणगल्लिकाम्। वक्रतुण्डमहाकाय कोटिसूर्यसमप्रभा। जगनं गुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। विनायकं गुरुं भानुं ब्रह्म विष्णु महेश्वरा। सरस्वतीं रम्यादौ सर्वकामार्थसिद्धये धर्मकार्यार्थसिद्धये। बुद्धिसहिताय श्रीमन्महागणाधिपतये नमः। परिणस्तः साक्षात् जलभोगी फलद्रव्यं जाताय संकल्पं कुर्यात्।